जी रेडी रोल एक्शन। चाची बकरान वक्त ऊपर भी ना पकार रहे थे पर मशीन तंदे बतुनिया दा पार दूरी वो समाज दा पार ना माता सरा दा तुम तो मता बंद करेलु कबूल है दा रेडी जी रोल एक्शन। हाँ जी बच्ची सुमर सर चकी दी शी पल वश तर पूरा का सर नगो आरम चे पदी खबर है कि नूर टाइम हो लगी जी रोल एक्शन। बयास फराज फराज खामोश रोल एक्शन। फराजा इस खबर न दा समूह शरा मुहैया योडा अब यह मुझे पकड़ो कि दियो बख्ते हैं लुना साथू मुझे ऊपर साथी रेडी रोल एक्शन। सबक ये खबर है कि नूर टाइम तेरू न हो आम जोया ठीक था चाची माँ तेरे से तराज निश्चित जो पति और दो की दिनिका बंदो बस होता खुशाल शिव जी खुशाल शिव कटिंग दौर से था دا غورخه رول دا مورده هل هل انا بجي افهم غير خارول اكشن دا غوره دا غوره دا اكشن بچي جو سم در کې دي شي دا مالو تر کور راکا ته پدې خبره کې نو ټیم ته رول لواړو اوکي دا دا اكشن اندر وړو اوکي نو اینڈ والا اكشن रोल एक्शन। जरूरी कहा